पांचों पांडव मन सब भ्रमण में रहय। हाँ, पांचों पांडव, भीमसेन ह शिव जी के दर्शन करे बर गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता दुर्योधन अउ भीमसेन के निपटे, एती, हाँ, सोनही व्रत में घूमत हे, हाँ, व्रत शुरू हो गे हे काकर? द्रौपदी के। अब भीमसेन ह तीर्थ यात्रा करे बर गे हे शिव जी के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, दुर्योधन अउ भीमसेन पांचों पांडव बने नहीं, नि सके दुर्योधन। त एक दिन दुर्योधन कथे, एक काम करबो, शंकर जी से वरदान पाबो, अउ भीमसेन ल मरत ले मारबो। ए कोनो ल मारे बर वरदान मांगे ल जाबे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये मन यात्री बन के जात हे, कोन कोन? दुशासन अउ दुर्योधन। अब बोल बम जात हे त पानी नी धरतिन गा, त दार चाउर धरे कांवर। रेंगत जाबो, जेकर रात होय तेकर रांधबो अउ खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दार चाउर धरत रहय दुर्योधन अउ दुशासन, त 100 भाई कौरव में एक झन के नाम रहिस विक्रम, अउ विक्रम परम भगत रहिस भगवान कन्हैया के। वो विक्रम आके, कहाँ जात हो बड़े भैया? दुर्योधन कथे, हमन यात्री बन के जात हन। त का मांगहू जी? हमन बल मांगबो, बल शिव जी से। अब भीमसेन ल मार देबो, पांचों पांडव के नाश कर देबो। हाँ, विक्रम कथे, काकरो नाश करे बर कोनो पूजा पाठ करही? धर्म मार्ग बर पूजा पाठ करथे आदमी। अउ तुमन यात्री बन के नहीं जात हो भैया, तुंहर यात्री आहे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब रेंगते रेंगिस गा, दुर्योधन अउ दुशासन दोनों झन चले जात हे बोल बम भगवान शंकर जी के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। बोले लाग। हाँ, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं है। वो जतका जुवार ले आ हे, उसने मत देखो, मोला डर लागथे। ये लीले लुलाय बर आहे का रे? आय हे त भजन कर, सब ला भजन करना है। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। एक निवेदन, इधर खसकते हो का तुमन आघू डहर? अउ जगह बनती दाई हो, काबर? हाँ, उधर बइठे बर मुश्किल होत हे। एक कनी डहर खसक जाव। अउ कोनो नाचे वाचे नहीं हे मन अतकी झनन। इधर आव। अउ जादा हे त गद्दा से धर के आ जाए इधर। हाँ, इधर खसक जाव, निवेदन हे। हाँ, एक कनी, एक हाथ, अउ वहीं ते मन ओती बइठ जाए। सामने आव, इधर आव। इधर आ जाव, वो कैमरा वाला छोड़ दे, पार आ जा, घुदा। ले चलो, ताली बजा के भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाओ। कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अब डोकरी दाई मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू कर। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। अरे को कनी भगवान बर बने हाथ ला टांगव, दुर्गा दाई ल देखेव नी, वो आठ ठन हाथ ला छतराय रथे बिचारी। ता मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी, जय हो। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के की जय। सुंदर। एमन यात्री बन के जात रहय, कोन कोन? दुर्योधन अउ दुशासन। जल नी धरे हे शंकर जी बर, त का धरे हे? दार चाउर धरे हे, रात होही तिकर रांधबो खाबो न कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुर्योधन दुशासन जात हे त ओती ले दू झन अउ आत रहय, जरासंध अउ कीचक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरासंध मगध नरेश, जरासंध अउ कीचक, हाँ, कीचक कोन हे? दुर्योधन के मितान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आत रहय तब देखिन, मुलाकात होइस, अरे मित्र, हम तो तोर घर जात हन जी। हाँ, मैं यात्री बन के जात हंव। कहाँ? शंकर जी करा। का मांगबे? कथे, मेरा परम दुश्मन हे भीमसेन। अब मैं शिव जी कर ले वरदान पाहूं अउ ओला मौत के सैया म पठाहूं। कथे, तोर दुश्मन हे त मोरो दुश्मन हे। तब जरासंध कहे लगे, तुंहर मन के दुश्मन हे त मोरो दुश्मन हे। काबर? हाँ, ये पांचों पांडव कृष्ण के आराधना करथे अउ कृष्ण ह मोर दमांद के मर्डर करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर? जरासंध के दमांद कोन हे? अरे कंस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया ओकर ममा, कंस कोन हे? जरासंध, हाँ, ओकर ससुर हे। अउ दू झन ओकर बेटी, अब मोर दोनों बेटी ल विधवा बनाय हे। कोन हे? कन्हैया। अब कन्हैया के आराध्य हे कोन मन? ए पांचों पांडव। हाँ, त मोरो दुश्मन हे। त एक काम करो, शिव जी के आराधना करबो अउ शिव जी से बल पाके ए पांचों पांडव के विनाश करबो। कहिके चारों झन जात रहय, भीमसेन ल मारे बर वरदान मांगबो कहिके जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही डहर ले भीमसेन आत रहय गा। त भीमसेन भैया, अजी भीमसेन भैया, आवा ना लागे संतो। आवा ना लागे संतो। भीमसेन भैया, भीमसेन भैया, आवा ना लागे रामा। आवा ना लागे रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन आदमी नहीं होय, बड़े जान आदमी ददा। जय हो पवन देव, थोरकन हवा आन दे। सन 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 बाढ़े, 99 मन के गदा, कनपट के जात ले मेछा, घोटारा असन आँखी। त चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे, पहिली डोकरा मन राखे ओरमे वाला, तरी डहर ओरमे, अउ थलकुलिया म चाहा पिए गा, त पहिली भोग ल मेछा लगाय। ओरमे त नी बूड़ही वो, अब आधा बाँच जाय तेला घरवाली ल दे, ये दो पी कथे, टार, तोला लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर, एक ठन टाइगर मेछा घड़ी कांटा सही नहीं से, वो टाइम बताथे, 9:30 होगे, कइसे करबे कहे। है नी? त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त है नी, हमरो गुरुजी के एक झन के रिहिस उसने मेछा, सिन्हा गुरुजी, अर्जुन सिन्हा के ओकर पिताजी हो, लचकेरा वाला, है नी? त हाँ, गुरुजी मन सब आय रथे, हाँ, कथा होवइया हे कहिके, हमरो गुरुजी मन के पदार्पण होहे, ओकर चरण कमल में वंदना हे। हाँ, सिन्हा गुरुजी के पदार्पण होहे, हाँ, अब आशीर्वाद देत रथे, हाँ, कृपा हे उनकर मन के, कभी कभी समय लगही, फोने में आशीर्वाद दे देत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही प्रेम हे गा, है नी? हाँ, ओकर आशीर्वाद, अब उही पूरथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त ए मन जात रहय पूजा करे बर यात्री बन के, उही डहर ले भीमसेन आत। हाँ, अब भीमसेन ला देखिन न त घबरा गे मन, कन्हो ल मारे बर सोचे हे, अउ उही आदमी आघू म आ जाही त नी घबरा जाबे, अउ नानमुन आदमी थोरे हे। भीमसेन कहे लगे, हाँ, दुर्योधन, अउ कहाँ जात हो रे जी? हमन यात्री बन के जात हन। कहाँ? शंकर जी के दरबार। वाह, चलो भाई, महूँ जाहूँ किहिस गा। अब जेला मारे बर वरदान मांगे ल जात हे, ते संगत करत हे ओकर, है नी? अब चलो कि ए दुशासन काय धरे हस? अउ दार चाउर भाई, हाँ, एला मोला दे, फोकट काबर जाहूँ, तुंहर दार चाउर ला मैं बोहूँ किहिस। अउ धरिस कांवर में दार चाउर ला, अउ रेंगते रेंगिस का, त नानमुन आदमी थोरे हे, एक कदम इहाँ त एक कदम छोटे छुरा में, वो बीच में रबे ते घिल्लत रह। अउ छोटे छुरा ल अउ कदम माढ़ी ते तुमगांव, हाँ, उहाँ ल अउ कदम मढ़ाई ते खट्टी पारा, उहाँ ल अउ कदम ते लोहझर, है नी? गए मड़ेली चल दिही ते इचेच रहे रबे, अइसे कदम म रेंगइया हे वो दादा भीमसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दार चाउर ल धरिस अउ चलते चलिस गा। दुर्योधन कथे, "दुशासन, कांवर कहाँ हे दार चाउर ह?" "वो तो लेगे।" "तें हा काबर दे होबे ओला? अउ दार चाउर ल धर के घर चल दिही त ओकर का करबो हमन, भूख मरबो?" अब वो जहूं किहिस भइया, अगुवा गे भीमसेन, हे नी? अउ जइसे उहां पहुंचिस, हाँ, शिव जी के दरबार में, तब समुद्र में स्नान करे ल जाबो कि, ले भाई चलो, समुद्र में स्नान करबो। अउ उंहचे पार्थिव शिवलिंग बना के उंहचे पूजा करबो शिव जी के। अइसे किहिस तब भीमसेन कथे, "तुमन जाव नहाय बर, अब मैं रांधत हंव," किहिस। हाँ, चुरही पकही तब मैं नहाय ल जाहूं। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। भीमसेन भोजन बनाय बर रुक गे, अउ चारों झन स्नान करे ल कहाँ गे? अरब सागर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरब सागर पहुंच गे जरासंध, कीचक, दुशासन अउ दुर्योधन, ये चारों झन स्नान ध्यान करिन अउ पार्थिव शिवलिंग बना, अउ पार्थिव शिवलिंग बना के पूजा करे लग गे गा। जरासंध शिव जी के परम भगत रहिस। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की, आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर। लीला से नटवर की, आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर। सब ला ताली बजाना हे। अभी शिव भक्ति तब बढ़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी ल चरचरा जात। वो हमर कर WhatsApp करे, देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, ये मन तो आगी बारत हे कहे। सम्मार के इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस ओ। कइसे? कम से कम पशु झलोक माथा टेकत हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी में अभिषेक करे लग गे, वरदान का मांगत ददा, हे नी? पांचों पांडव भीमसेन ल मारबो कहिके वरदान मांगे बर गे हे। देखो, भगवान के दरबार में जाथव, चाहे कथा कहानी में जाव, भागवत कीर्तन में जाव, त ये मन मस्तिष्क ल बने राखो, साफ राखो, काकरो बिगड़ जाय कहिके सोचव मत, हे नी? एक झन उसने बावा रिहिस गा, बावा, अउ तरिया पार में शिव मंदिर, हे नी? अउ 4 बजे पहाट के नहाय ल जाय, वो कुकरा बासे त, रामायण में झलोक बरनन हे, कुकरा बासे त नहाय ल जाय, गौतम ऋषि नी गिस वो। कइसे कुकरा बासत? अब तो कुकरा च नइ हे, वो मनपिया मन सिरा देथे सब कुकरा ला, वो काला बासही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कुकरा बासत वो बावा नहाय ल जाय, हाँ, अउ नहाय ल जाय, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाय अउ पूजा करे, वापस आय। जइसे वापस आय, ओतके जुवार रऊ छोकरा गरवा ढीले गा, वो तरिया पार बर ले जाय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे तरिया पार बर ले गिस त वो रऊ छोकरा देख डारिस। वो रऊ छोकरा कथे, "अरे, ए बावा पगला गे। हई, ठोमा ठोमा चाउर ला लोग लइका खातिर ते फोकट के पथरा म चढ़ाथे," कहिके दू तीन टेम्पा दे दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो शिवलिंग ला दू तीन टेम्पा दे दिस, वो रऊ छोकरा। अइसे शंकर जी ओहा, वो बावा 4 बजे नहा पूजा करिस तेकर कर परगट नी होइस। ये दू तीन टेम्पा दिस, ओकरे कर परगट होगे। ता डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। आए भोले डम डम आपकी डमरू बोले। आए भोले डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। आए भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी प्रकट होके डमरू त्रिशूल गला म सांप हे। इति देखना हो सांप निकले, अंते ल देखथस, बड़े जान सांप। अब वो रऊ छोकरा बका गे गा। हाँ। ते कोन अस गो? कथे, मिही त अवघड़दानी हंव, तोर मार के मारे सिहरत हंव किहिस। अरे दूसरा बेल पान चढ़ाथे, दूसरा चाउर चढ़ाथे, तोर का जाथे? बिहनिया ल ठठाथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का वरदान मांगबे त मांग ले रे भइया। हाँ, लेकिन उसने मारे झन कर किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रऊ छोकरा कथे, वरदान देबे गो? कथे, हव। ले आ जाओ, इधर आओ। हाँ, बइठो। हाँ, तुम्हर भाग ल सहारा, पाछू आ का घूम जगह मिल गे तुम्हर। अउ चुपे रहू, हल्ला मत करू। हाँ, हाँ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, चलो भजन करो, तुमन अभी आए हो। हाँ, चलो ताली बजा के भजन कराओ, है नी? झूम जाओ, मन आनंद हो जाए। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो हेलो। राधा ने मारी मिस कॉल। समझथस नी मिस कॉल ला? हाँ, सब ला ताली बजाना। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो हेलो। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो हेलो। कन्हैया बोले हेलो हेलो, कन्हैया बोले हेलो हेलो। कन्हैया बोले हेलो हेलो, कन्हैया बोले हेलो हेलो। ओ राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो हेलो। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो हेलो। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो हेलो। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो हेलो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओ रऊ छोकरा कथे, ते कोन अस गो? अरे, मिही त अवघड़दानी हंव, तोर मार के मारे सिहरत हंव। अब का वरदान मांगबे त मांग ले किहिस गा। ओ रऊ छोकरा कथे, त वरदान देबे गो? कथे, हव। त एक वरदान दे महाराज। कइसे? मैं मरंव, है नी? हव। जेला मैं मर जाय कहंव, ते मरी जाय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक वरदान दे, जेला मैं मर जाय कहंव ना, ते मरी जाय किहिस गा। शंकर जी कथे, तथास्तु, जा। जेला ते मर जाय कबे ते मरी जही। हाँ, फेर आज ले मोला झन मारबे ददा किहिस। शिव जी अंतर ध्यान होगे, ओ रऊ छोकरा गरवा नी ढीली। हाँ, घर ले, है नी? हाँ, तरिया पार ले अउ घर आ गे। अउ घर आइस अउ लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस गा। अब ओ दारी थोरे सेप्टिक बाथरूम रहिस हो। अब जंगल डहर गिस होही बिचारा। अब बहिर बइठे त ओती निकल गे चीतर हिरन। हिरन निकलिस तेकर ऊपर लालच जम गे रऊ छोकरा के। ओ रऊ छोकरा कथे हिरन मरी जाय। पट ले गिर गे गा, बड़े जान बछवा बरोबर हिरन। पट ले गिरिस हे। हाँ, बहिर बट्टा ल उठिस अउ हिरन के गोड़ ला धर के तीरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर लेगहूं कहिके, तब बछवा बरोबर हिरन हे, एके झन तीरे ल सकबे? पसीना पसीना होगे, नी सकिस त रऊ छोकरा कथे, अरे, एला लेगहूं तहन माई पीला खाही, अउ एको झन तीरे बर नी आत हे, अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो बामी सही सलंग गे ददा। ओ तो वरदान पाय रहय, जेला मैं मर जाय कहंव ते मरी जाय। सब्बो बामी सही सलंग गे, अउ तीरत तीरत आत हे, त कति बहिर बइठे ते नी जानतिस गा, जरहा। अपने माई ला अपने खूंद डारिस। अउ घुसिया के कोन हे रे? रद्दा रद्दा म बइठे, ये बइठइया मर जाय किहिस गा। त अपने बइठे हे, बांचही ओकर बबा ल बांचही। कइसे? त अपने मर गे, त बिनास करिस नी। शंकर जी दर्शन दिस, ओकर कर ले वरदान पाय, तहू सुखी नी होय ना, दूसरा घलोक सुखी नी होय। का मतलब हे? त मन में अच्छा सद्भावना राखा। दूसरा के प्रति कटी काटर नी। कई झन पूजा करे जाय रथे, तिहिचे घुसियात रथे। जल्दी कर ना तोरे छती करबे। क्रोध आगे त फेर का मतलब हे तोर पूजा से? निर्मल राखा, मन भगवान के चरण में लग जाय। तग मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले, मन लगा ले। हाथ ऊपर, पाछू डहर के मन, तुंहर छुट्टी हे वो। अउ सबो ल टांगना हे दाई हो। कई झन उपास हे, आठे उपास, कतका जुवान 12 बत्ती ते। तमाशा होगे बहिनी, हमला पोट पोट लागत हे। त मन ह तोर नइ हे, मत रह उपास भई। मन ल भगवान के चरण में लगाव। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। हाँ? हम इहाँ 3 साल हो गे आत, हम पहिली कहि देथन, भात ला रांध के राखे रहो, हम आबो खाबो, अउ खाबो तब बइठबो ही। कइसे? उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास होथे, ओकरे नाम उपास, लांघन ल उपास नइ कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल बड़ विचित्र हे, जेमन ला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते मन लीडिंग लाड़ंग मन मरत हे, तपनी तपत। अब मैं हर साल रथों, हाँ, उपास रबे अउ सांझ के बाटल चघाबे, तमाशा करत हे। भाई, शरीरे साथ नइ देथे, का काम के? वो भगवान कहाथे का, मोर सेती तोर तबियत ल बिगाड़ ले कहिके? अइसन नहीं भाई, सद्भाव अच्छा बना के रखव, भावना तोर अच्छा रहय, भगवान के प्रति सद्भावना रही, तहन उपास के पुण्य। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। मन ल भगवान में लगाना हे, ताली बजाना हे सब ल। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में अजय तिवारी, हाँ, स्टार, हाँ, बिल रीडर, बिल, हाँ, सुधारने हेतु कहाथे ददा। हाँ, जेकर बिल will बिगड़ जाही, तेकरे कर सुधारे चल दू। हाँ, अजय तिवारी जी भगवान के चरण कमल में 100 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, अब बोहनी होत हे वो, अइसे करबे धीरे धीरे ही आओ, हे नी? जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। सागर में, हाँ, पार्थिव शिवलिंग बनाए हे। कोन कोन? दुर्योधन, हाँ, दुशासन, जरासंध, हाँ, अउ कीचक। अउ चारों झन शिव जी में अभिषेक करे लग गे गा। ओम नमः शिवाय, पूजा पाठ करत हे, है नी? अउ जइसे शिव जी पूजा करे, शिव जी प्रकट हो गे। मांग वरदान, का चाहिए? कथे महाराज, हाँ, हमन ला 10-10 हजार हाथी के बल दे दे हमर भुजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10-10 हजार हाथी के बल दे। शिव जी कथे तथास्तु, मेरा आशीर्वाद। आज से तुम्हर भुजा में 10-10 हजार हाथी के बल रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 10-10 हजार हाथी मतलब 40,000 हाथी के बल। अउ थोरे भीमसेन सकही, जादा कहि दिही तहन मुरकेट देबोन कहा। अउ अइन गा बल के अहंकार में मन। अइन त भीमसेन कथे, पूजा कर डारे जी? कथे, हव, वरदान घलोक पा गे। ले त तुमन हेरो अउ खाओ भइया, अब मैं जात हंव, नहाहूं खोरहूं अउ आहूं किहिस गा। अउ भीमसेन गिस, हाँ, स्नान ध्यान करिस, अउ पार्थिव शिवलिंग बनाइस, त ये रोंठ असन शिवलिंग बना। अउ जल अभिषेक करके शिव जी के आराधना करे लग गे, है नी? ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीरमामृतात्। हरि ओम नमः शिवाय, हर हर महादेव कहिके पानी जइसे रुकोइस हे, शिव जी प्रकट हो गे। भीमसेन, मांग वरदान, का वरदान चाहत हे? कथे प्रभु, अब मोर आए के इच्छा नइ रहिस हे तोर दर्शन, लेकिन वो यात्री मन ला देख के, वो चार झन अउ आ रहिस ना, उंकरे पुण्य प्रताप से महूं आ गेंव तोर दर्शन करे बर। अब पूजा करे ते तोर दर्शन हो गे, तब अलग वरदान कार मांगहूं गा, ओ मन ला दे तइसने वरदान महूं ल दे दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर उंकरे दार चाउर ला खाए हंव, मोर मन नइ रहिस हे यात्री बन के आए के, लेकिन उंकर मन के सहयोग से आ गेंव, तोर दर्शन हो गे प्रभु, त दूसरा वरदान झन दे, ओ मन ला दे तइसने वरदान महूं ल दे दे। शिव जी कथे तथास्तु, जा, हाँ, तोरो भुजा म 10-10 हजार हाथी के बल होही, जा। ये दे, भीमसेन प्रसन्न होके आ गे, अइ मन खा कूट गे रहय भोजन। अब भीमसेन हेरिस गा भोजन, वरदान पाए भीमसेन? कथे हव। का वरदान पाए? तुमन पाए तइसने महूं पाएंव जी किहिस गा। चारों झन कथे, हे भगवान, ये तो अइसने हमन एकर सन नइ सकत रहे। अब 10-10 हजार हाथी के बल पी गे त हमन ल मुरकेट डारही। त चार झन सुनता होगे, चलो शिव जी करा अउ जाबोन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन भोजन पात हे, अब ये चारों झन फेर आ गे, दुर्योधन, दुशासन, कीचक अउ जरासंध। अब फेर घंटी बजात हे गा, ठनन ठनन। शिव जी माला जाप करइया, दिन अउ रात तोर बर जागत रही गा। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। ये दे, हमरो गुरु जी माला दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम नइ, है नी, भगवान के नाम। शंकर जी महाराज माला जाप करत हे, अउ भजन बिगड़िस त घुसिया गे शिव जी, फेर प्रकट होइस, का हो गे रे? किस ले आए हो बोलो? कथे, एक झन आय रहिस तेला वरदान दे रहे महाराज। हाँ, तुमन मांगे तइसने वहू मांगिस हे। हाँ, त एक काम, हाँ, निवेदन हे महाराज। कइसे? हमर चारों झन के मौत काकर हाथ में हे तेला बता किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन चारों झन के मौत हा काकर हाथ में हे तेला बता दे। अइसे किहिस, ओकर मन में कपट हे ना, दूसरा के हाथ में कही तहन एला मारबोन कहाथे भीमसेन ला। त काकर हाथ में हे हमर मौत ह किहिस नी, तब तो शिव जी के दिमाग गरम हो गे गा। तुमन यात्री बन के आए हो, अब मन में छल कपट राखे हो केसरी पति। कइसे? के झन यात्री बन के आए हो रे? कथे, हमन चार झन अउ एक झन भीमसेन, पांच झन आए हन महाराज। अभी के झन आए हो? चार झन। कोन नइ आए हे? भीमसेन। हाँ, उही मारही, जाव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उंकरे हाथ में मौत हे तोर चारों झन के। देख, ये मन का सोचे रहिन पहिली कि हम शिव जी ल वरदान मांगबो, अउ भीमसेन ल मरत ले मारबो। लेकिन भगवान के दया देखो, ये चारों झन के मौत ह भीमसेन के हाथ में लिख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। हो, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ। चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। दिव्यांश यादव 50 रुपया, किशोर यादव तुमगांव से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये देथे तेल तुरंत बोले लाग, नित गड़बड़ हो जाथे। ये जगह गड़बड़ हो गे, बस्तर डहर गे रहन। अब वो एक झन थोक थोक लगा के आगे बिचारा, अउ चढ़ाए बर आ रहा हे त 100 के दू ठन नोट, अउ ओला लपेट दे रहा हे गोल, अउ लपेट दिस मढ़ई त मैं 100 रुपया कहिके 100 रुपया के जय बोला। अउ बिहान दिन बांधा म नहाय ल गे रहंव, तिहां चल दिस ओ। ए महाराज, कथे काय? तिही कथा बोलथस? हव भइया, त काली मैं पइसा चढ़ाए हंव। त मैं जय बोले, वाह, ओमे 200 रिहिसे, जय बोलाए ते तोरे, अउ नी बोलाए ते मोरे, किहिस गा। 100 रुपया अउ देना पड़ गे ओला, उही दिन ले बोल देथों मैं, घाटा होथे ददा कहे। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर चारों, हाँ, चारों झन मुहूं ल ओथारे ओथारे आगे, झन लागो रे, नीति डहर सहित दिही। देख, काकरो बर कपट लेके जाबे ना, त भगवान हा फल ला उल्टा कर देथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अच्छा फल प्रदान पाना हे, त मन ला निर्मल राखो, स्वच्छ राखो। भगवान के दरबार में जात हस, त दुश्मन घलोक जात हे ना, त ओकर प्रति कपट मत राख। तोला भगवान से काम हे, दुश्मन से काम नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्मल मन, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही, हाँ, स्नान ध्यान करके आके पांच शिवलिंग बनाय रहिन ना, जरासंध, कीचक, दुशासन अउ भीमसेन, हे ना, ये आज ले विद्यमान हे अरब सागर। हाँ, तीसरा सावन में गे रहेंव मैं परिहार, हे नी, वह 23 में, 2023 में, द्वीप कथे, द्वीप ओला। अउ अरब सागर के लहरा मारत हे, हाँ, अतका पानी भरथे, उहाँ प्राण ला सौंप के जाबे तब दर्शन होथे। मोर तो एक कोहनी फूटे रहिस, ओ दर्शनेच करे। जाके जइसे पूजा करत रहेंव, मारिस लहरा, वो तो पथरा खोले, हाँ, परिस ते कोहनी फूटे रहिस। उहाँ प्राण ला सौंप के जाबे तब जाबे, दर्शन हो सकथे। आज ले पांच ठन शिवलिंग हा अरब सागर में विद्यमान हे, द्वीप कथे। नागेश्वर नाथ से 80 किलोमीटर जाबे तब अरब सागर। वो जगह में दर्शन करे ल गे रहेंव। अब भीमसेन शिवलिंग बनाय हे ते रोंठ, अब ये चारों झन बनाय हे ते छोटे छोटे। हाँ, त मैं भीमसेन वाला ला, हाँ, उही शिवलिंग ला पोटारे रहेंव मैं। हाँ, उही वाला बने वरदान दे हे ददा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जगह में, हाँ, मैं जाके आए हंव, दर्शन करके आए हंव। हाँ। तो भाई देखो, भगवान के दरबार में जात हो नी, ते आत्मा निर्मल रहा, अउ निर्मल रही तभे फल प्राप्ति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन जइसे आइस हे, कुंती माता के चरण ल धरे हो, प्रणाम करे लग गे। कुंती रोवत रहय गा, काबर? वो तो बेटा मन के फरहर करही 17 दिन में बहू ह, ये का उपास हे कहिके वो रोवत रहा, ये का दुख ल धरा दे मालिक। कन्हैया ल याद करके रोथे, प्रभु, ये का दुख ल धरा दे। बहू बेटी मन रथे ते मांग के सेंदूर अमर रहय कहिके उपासना रथे। अब मोर बहू उपास हे ते पति भक्षण करे बर उपास हे, ये का दुख ल धरा दे। त रोय लग गे। ओतकी जुवार पहुंचिस भीमसेन। माता के आंख में आंसू देखिस, भीमसेन कहे लग गे, माँ, काबर आंसू बहावत हस मैया? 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 जियत हवे तोर बेटा। जियत हवे तोर बेटा। तोरे आंसू के मैं हा पोछइया, पोछइया। जय हो। काबर आंसू बहावत हस मैया? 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 माँ, काबर रोवत हस तेला बता। का चीज के तोला दुख होगे वो? कोन तोला लाल आँखी बताइस तेला बता। अब जे तोला लाल आँखी देखाइस होही नी दई, ओकर आँखी निकाल के ओकर तुलसी चौरा मढ़ा दूहूँ। अउ सालिक राम के गोमन पानी रुकोत रही। देख, ओ कनी क्रोध हे। तब तो कुंती अउ रोय लगे, बेटा, तुंहर असन वीर बेटा के रहत ले कोन मोला अंगरी बताही रे? काबर रोवत हस तेला बता। का बतावं बेटा, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे। कन्हैया तीजा ले बर आ रिहिस। कोन ला? सुभद्रा अउ द्रौपदी ला। त भेजे हस वो? एक झन ला भेजे हंव, एक झन ला रुक जा केहे हंव बेटा, ओकरे सेती मैं लुगरा कपड़ा सब ले दूहूं केहे हंव। हाँ, त इंहचे उपास रहूं किहिस, कथे हव। त तीजा उपास हे नहीं, त का वह सोनही बरत, ले रहन दे कथे। वो अलवा जलवा उपास नहीं होय बेटा, वह डबकत कराही म कूद दे हो। अउ 16 दिन ले उहां तउरही, अउ 17 दिन में फरहर करही कथे, तब ठेठरी खुमरी रांध देवन वो। जतका रोटी पीठा कहत के प्रकार के तेला रांध। रोटी पीठा नहीं रे, त कइसे? वो तुमन ला फरहर करही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति भक्षण करही, अइसने उपास हे। अब मैं का करंव बेटा, मैं रहि जा कही, मैं का जानंव। अइसने बतात रहय ओतकी जुवार। हाँ, अर्जुन पहुंच गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन नहीं जाने सोनही बरत का हे तेला। ओ, उसने का उपास रही? हे नहीं, मैं जात हंव, वो आगी ल उठी ल फेंक दूहूं अउ कढ़ाई ल उंडा दूहूं कहा। अर्जुन कथे, हाँ, मत जा। हाँ, वो 16 दिन कहाथे ना, वो अभी शुरू कर दिही फरहर करे। सोनही बरत कोई मामूली बरत हे का? कइसे? 16 दिन में, हाँ, ओकर शरीर ह चंडिका के रूप बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 17वें दिन पति भक्षण करथे, माँ, ते का वचन दे दे, उपास ल रहे के काबर आर्डर दे? भई गे तोर बेटा मन नी बांचन कहिके सबो झन मुड़ी ल धर के बइठ गे गा। भीमसेन कथे, अइसने नानी नी राखन जी, एक काम करो, तलाक देव कथे। अब तलाक के समय कट गे। वो तलाक देबे तभो नी बांचत हे, फरहर करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कर नी चले, उसने, उसने। ते कतको बलवान होबे त हमर बल नी चले भइया, मोर धनुष काम करे, न तोर गदा काम करे। वो तो व्रत में, हाँ, लीन हो गे, कूद गे, उतर गे डबकत तेल में, कइसे कर? तब तो मुड़ी ल धर के बइठे भगवान ला आराधना करत हे कन्हैया ला, मालिक कृपा कर देते, प्राण के रक्षा कर देते। दयालु दया करो, कृपालु कृपा। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, जो भी तेरे शरण में आया, मन चाहा प्रभु वो फल पाया। मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। भगवान के आराधना करे लग गे। वो तो लीला भगवाने के लीला हे। हाँ, माता मन के, हाँ, मर्यादा ल देवी के स्वरूप में बनाए बर वो लीला रचे हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार अर्जुन के बेटा अभिमन्यु पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम बाबा? रामलाल बाबा के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पुरुषोत्तम पटेल, हाँ, भोपाल वाले के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। वेदांश यादव छुरा से 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, डोंगर सिंह ध्रुव राजा इंकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रामलाल के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। अभिमन्यु पहुंचे लगे, सबो झन के मुंह उतरे हे, मुड़ी ल धरे हे गा, चिंता म फंसे हे। अभिमन्यु अइस नहीं, ते कहे लगे, "प्रणाम दादी।" अइसे कहत कुंती ल पांव परत हे, रस रस रोवत हे, ते कहां बक्का फूटे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहींच नी किही। हाँ, युधिष्ठिर कर चल दिस, "प्रणाम बड़े पिताजी।" वहू कहींच नी बोले। भीमसेन ला पांव परिस, कहींच नी किहिस। खुशी ल तक नी कहाय, मन उदास हे, कइसे करे? आखिरी म सब ला पांव परिस अउ कहे लगे, "काबर तुमन सबो झन मुड़ी ल धरे हो गा? कहांचो नहवन नेवता आहे गा?" अइसे किहिस वो। तब तो कुंती माता कथे, "बेटा, का बतांव रे, बड़े जान दुख आ गे हे।" अर्जुन के बेटा अभिमन्यु कहे लगे, "माँ, अरे वो पुत्र का काम के जे माता पिता के दुख के हरण नहीं कर सके?" त पुत्र पुत्र हो तो राम जैसे। 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे। दई ददा ला खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे। परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे। ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक बिसराए हे। त पुत्र हो, त माता पिता के दुख के हरण करइया हो। अरे जियत ले सेवा कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ पाबे आजकल? बाई आथे त हम दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहत रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल अभी पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। अउ ओकर बाई ल कहन दे, चल न जी, वहां कोसमबुड़ा से आएंगे, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हंव, दई ददा मन चाहा बर तरसत हे, अब बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर्री रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नइ हो सके। अउ उसने बेटा मन वहां चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात, चलो बुलावा आया है, माता ने, हव जा उड़न खटोला म झपाबे मारबे उदा। 9 महीना तोला कोख में राखिस, अपन प्राण ला सौंप के पैदा करिस, जहिजात के मालिक बना दिस, तेकर ते नइ हो सके, त 9 दिन बर आहे ते दुर्गा दाई के होबे, वो दुर्गा कथे, "गेट आउट रे, उधर जा" कहे। त पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। हाथ ऊपर, घासीदास जयंती देखे हो नी? अउ चार झन खड़े हो जाथे, कम से कम हाथ ला टांगो, अभी थोरे खड़े हो कोनो काकरो ऊपर। सब ला ताली बजाना हे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ। अइसे तरी डहर नी, ओ तरी डहर, ऊपर डहर जाबो का? तहू मन बल करो दादा, छोकरा मने मन हिच गही। सब ला ताली बजाना हे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। अब ओधे तेला बता दे, वो हे पाखा म ओधे तेला। पहिली में बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बंदव पाखा के ओधइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अतका कथा के विघ्न बाधा हे। वो आराम से ओधे, हमला क्या करना हे, आय ते भजही के सही। सबो ल भजना हे दाई ददा हो, तुमन हो त हमन हन। कइसे? तुहिच मन नइ रहते त कइसे हमन पंडाल में झूलतेन का? तुमन आय हो त हमर पावर हे। सब ल भजन करना हे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत एमन नरतोरा के का कथन? अब त भजो नहीं वो। हम नहीं जानत हे कई झन कबे, तुंहर गांव त हमू मन गे रहे। त जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए जनेऊ झन मुड़ी ल धर के बइठे हे। त दुख के समय भगवान कन्हैया ल याद करे लगे ओमन, प्रभु, तिही हमर प्राण ल बचा सकथा। तब तो कन्हैया ल याद करके बलात हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे ओम प्रकाश सिन्हा, इंद्रजीत सिन्हा के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। भगवान कन्हैया ल याद करे लग गे। पांचों पांडव पुकारत हे, प्रभु कृपा कर देते। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। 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 उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। बना के हृदय में हम प्रेम मंदिर। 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 वहीं उनको झूला झुलाया करेंगे। वहीं उनको झूला झुलाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। का नाम हे? जानवी? हाँ, ले अउ आबे भांची, हैं? मोरो गिरहिक ल बनाहूं त तो हाँसथो। इसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। ता, मैं छत्तीसगढ़ ला कोन कहाय, मैं दूसरा प्रदेश में जाथों नहीं, तभो शुरू हो जाथे। ता, अभी महाराष्ट्र अउ जाना हे, हे नहीं? अउ उड़ीसा जातेच रथन। ता, धीरे धीरे बढ़ाथन एक कन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के हाँ, चरण कमल में जब्बार खान जी, छुरा वाला, कबड्डी वाला हे बबा। हाँ, बहुत अपन, हाँ, समय के बड़े जान, हाँ, प्लेयर रहिसे। हाँ, बिलासपुर, रायगढ़, बड़े बड़े कबड्डी प्लेयर। हमर पिताजी मन बताएं कि ओकर असन कबड्डी खेलइया नहीं रहिसे। अभी भी ओतका उम्र हो गे हे, तब ले पांच झन ल छींक बताथे। हे नी? ओतका उम्र हो गे हे, तब ले ओकर शरीर बंधे हुए। हमर जब्बार बबा के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर कन्हैया ल याद करे लगे भगवान, पदार्पण होइस गा, उहाँ प्रगट होगे कन्हैया। अउ कन्हैया प्रगट होइस तब तो पांचों पांडव चरण में गिर गे, प्रभु, ये का दुख ल धरा दे, ये का उपास हे सोनही बरत। नारी के धर्म हे पति के उम्मर ल बढ़ाए बर पूजा करथे ओमन। नारी के के ठन धरम, एक ही धरम। अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। अउ उही उम्मर ल बढ़ाए बर माता मन उपास रथे। तीजा उपास का हे? पति उपास। कइसे? अब ये का सोनही बरत हे दादा, ते वो तो उल्टा होगे। तीजा उपास रथे त पति के उम्मर बढ़थे। अब ये सोनही बरत होही, 16 दिन के ऊपर हमन जीबे नहीं करन। वो 17 दिन में फरहर करही कथे, ये का उपास? ये दुख ले हमन ला काट दे महाराज। कइसनो करके हमन ला उबार ले किहिस नी। कन्हैया कथे, रे भइया, वो उपास अब कोई साधारण उपास नहीं होय। हे नी? ओला महूं नहीं टार सकंव, कोनो व्रत में मेंहा बाधा कइसे पड़हूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उपासना करत हे, हाँ, ओकर उपाय बता सकथंव, लेकिन ओला एकाएक रोके नहीं जा सके, वो तो व्रत शुरू कर डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अचानक व्रत ला रोक देबो नहीं त दुष्परिणाम होही। हाँ, व्रत ला चलन दो अउ ओकर उपाय करो। त कइसे? दलदल पहाड़ जाना पड़ही, अउ दलदल पहाड़ जाके पांचों पांडव के सेती पांच मदार के फूल ले आहू ना, तब तो देवी शांत हो सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी वो तोर पत्नी नहीं हे, द्रौपदी नहीं हे, वो दिन प्रतिदिन ओकर रूप बदलत जात हे, अउ 16 दिन में, 17वां दिन में वो कोनो ल नहीं पहिचानय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर रूप रंग बदल गे, अब पहिचाने नहीं कोनो ल। अइसे किहिस तब तो पांच मदार के फूल दलदल पहाड़ जाना पड़ही। तब तो अभिमन्यु कथे, मैं जाहूं ममा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं जाहूं अउ, हाँ, पांच मदार के फूल लानहूं। कुंती रोए लगे, बेटा, ते गांव बरोबर नहीं घूमे, ते वहां कहां दलदल पहाड़ जाबे? अब मदार फूल लाना कोई मामूली बात हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, माँ, अरे कृपा होही भगवान के तो सब काम बन जाही, वो फिकर मत कर। कहिके प्रणाम करे लग गे, माता के पांव परी, भगवान के पांव परी, गांव देवी देवता के वंदना करके अभिमन्यु निकले लग गे। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो, मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो, मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो, मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो, मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो। जनम देवैया करम लिखैया, जनम देवैया करम लिखैया, दाई ददा तोला समझौं हो। मोर गांव के, जय हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं हो। मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदौं हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं हो। मोर गांव के बूढ़ी माई तोला बंदौं हो, मोर गांव के बूढ़ी माई तोला बंदौं हो। मोर गांव के बूढ़ी माई तोला बंदौं हो, मोर गांव के बूढ़ी माई तोला बंदौं हो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ले शांत हो माता राम। अब भगवान के बर्थडे त दई मन तो आबेच करही, है नी? त सुंदर भगवान कन्हैया के याद करके चले लगे। हाँ, उही कर भगवान कर लेके जाओ ला। हाँ, उही डहर होम जग देवा। एती आ जाओ बेटी हो, एक कनी घुद देव, रद्दा दे देव, जान देव। हाँ, तहन आघू म बैठू। हाँ, कहीं नहीं करे। हाँ, ले जा, जा। शांत हो। राकेश ध्रुव और रामेश्वर ध्रुव, रामेश्वरी ध्रुव परिवार की ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। ले न जान काबर अउ, अब भगवान के कथा हे, है नी? अउ ओकर कथा म आगे सम्मान होत हे, बस बात खतम। अउ का? अउ ते उसने झुकते रहे, थोरे बन भाई। जाओ हूम जग लेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब तोरे कृपा हे दाई, आगे बढ़िया हे, सम्मान हे, अउ का? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अभिमन्यु चले लग गे। हाँ, ले बैठव। हाँ, एक झन दई गिस त एक झन दई आत रहिस। हाँ, ले बैठव, गऊ माता, है नी? अब वहू आत हे, अब हमर कन्हैया के बर्थडे त आबो नहीं रे कहे। चलो बैठो, सुन जा। हाँ, शांति बनाओ, बैठ जाओ। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना बोले लागही का? कई झन के चलते ते नहीं। उसे नहीं, ताली ल बजाओ अउ पानी भगवान के नाम सब लगाना हे। आजे तो भगवान के भजन। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला कबीर, अउ सीखे पढ़े घोड़ा धरे, कमर में तलवार, तरकस में बान, धनुष धरे हे, अउ चले लगे दलदल पहाड़ बर निकलत हे। कोन? अभिमन्यु महाराज। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। पड़ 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 घोड़ा दौड़ाथे, चले लगे यमुना नदी के तीरे तीर चले जात हे, निकलत हे कहाँ? दलदल पहाड़ जाना हे दादा। कहाँ हे ते पता नहीं हे, लेकिन भगवान के भरोसा। अभिमन्यु चले लग गे मदार फूल बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते, चलते चलते, अरे भंवरपुर को पहुँचे। चलते चलते, चलते चलते, अजी भंवरपुर को पहुँचे हैं। चलते चलते, चलते चलते, चलते चलते, चलते, अरे घोड़ा अचल जी होते हैं। चलते चलते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घोड़ा दौड़ाते दौड़ाते समय नहीं हे ना, 17वाँ दिन में पति भक्षण ओकर पिता नहीं बाँचे। ता अतका घोड़ा दौड़ाए लग गे त घोड़ा अचल हो गे दादा, दौड़े नहीं सकिस घोड़ा। हाँ, जैसे मोटरसाइकिल चलाते रबे दिन अउ रात अउ इंजन गरम हो जाथे, तैसने घोड़ा अचल हो गे। हाँ, घोड़ा ले उतर गे अउ घोड़ा ल कथे, "ले ते आराम कर, अब मैं चलहूं," कहिस। अउ चलत चलत अभिमन्यु घलोक पांव फूल गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अथक हो गे। हाँ, तब भंवरपुर ले पहुंची तब भान सोत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भानपुर काकर, काकर मइके? भानुमति के, दुर्योधन के पत्नी उहें ले आए भानुमति, भानपुर से। उही भानपुर में धर्मशाला रहय ना, उही में निवास करिस गा रात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाए नहीं हे, चले लग गे। हाँ, अभिमन्यु महाराज चलते चलते रात्रि विश्राम करे बर भानपुर में धर्मशाला में निवास करिस। रात भर सुतिस अउ होत बिहनिया धर्मशाला ल उठ के देखिस ना, त उती ले दू झन आत रहा, एक झन डोकरा, एक झन डोकरी। डोकरा के घेंच में तीन गोड़ के पेलना, हाँ, अउ डोकरी के घेंच में, हाँ, बटबुटी, वो जात के केवट, केवटिन अउ केवट निषाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तीन गोड़ के पेलना धरे हे अउ ढूठी धरे हे, अउ निषाद ओमन मछरी धरे ल जात रहा। ओला देखिस अभिमन्यु कथे, "ए बाबा, आ, आ, आ," कहिस तब आइस गा। "काय बाबू?" "हाँ, मोला दलदल पहाड़ जाना हे बाबा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दलदल पहाड़ कहिस तब तो डोकरी झपा गे गा। अई, ये नानचन दिखथे अउ बड़े बड़े गोठियाथे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, अब एला जानतेच हो, हे नी, हमर कार्यकर्ता हरे, नवरात्रि बर आते रथे, हव, अब्बड़ नाचथे, हव। अभी हमर घर नवरात्रि में गे रिहिस हे, हव, अब कृपा होइस, नव दुर्गा माता के स्थापना होइस हे घर में, हव, त दोनों झन गे रिहिन, हाँ, अइसे कृपा हो गे, ते शीतला माता पेल दिस। अब पेलिस, अब वही होम जग देंव तहन, हव, दाई कथों त मोर तो दे तिही हरस रे कहि दिस। मोर मन के बात ल बता देते तिही ल देवता मानथंव मैं। हे? अरे मन के बात ल जान डारिस, कब के बात हे, हे नी? अउ सही बात हे। हव, ओंकार साय जी रिहिस ओ समय, अउ हरदी में, हाँ, गज गहना धरिन, शीतला में मुकुट चढ़ाइन, तब मोला होइस कथे हमर दई। ये बात ल मैं जानत हूँ, वो थोरे जानत हे, लेकिन वो अभी नवरात्रि में बोल दिस हो। हाँ, अरे मोरे कृपा से तोर, हाँ, जनम होहे रे, मोरे कराइस तोर माता पिता तब होइस। अब वो बात ल बता दिस तब ओला त मानबेच का। छुरक शीतला माता पेले रिहिस मोरे घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा उनकर मन के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। जे धर्म काम में लगे हे, हर साल नवरात्रि पर्व में कथा होत रथे, हे नी? कई ठन भंडारा, कई ठन, हाँ, धर्म का आयोजन करात हे, तो भगवान कृपा हो, शिव जी के, पार्वती कृपा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, दलदल पहाड़ जाना हे किहिस नहीं, वो डोकरी देख के झपा गे, नानचन दिखथस अउ बड़े बड़े बात करथस बाबू। पहिली रिंदू नदी ला पार करके बता, रिंदू नदी ला। हाँ, दलदल पहाड़ तो बहुत दूरिया के बात, रिंदू नदी ला। हाँ, एमे जे, हाँ, राजा इन उहाँ बड़े जान मलाक्षर मछरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे नदिया ल पार करे ल धरथे वो नी बाँचय बाबू। हाँ, त मोला रद्दा ल बता देते बबा, कम से कम वो नदिया ला देखा देते। अइसे किहिस तब तो रूप ला देख के डोकरा मोहा के कथे, ले बाबू बताहूँ। कइसे किहिस तब जान जाबो, ये दलदल पहाड़ जवइया नहीं होय, मछरी चारा खोजइया ए, कहे डोकरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी जा, वो मछरी ल जे देखथे ते मरथे, हमन नी जान दाई। ते नी जाबे, झन जा, मैं जाहूँ किहिस अउ डोकरा रेंगे लग गे गा अभिमन्यु सन। अउ डोकरा रेंगिस त डोकरी घलोक पाछू पाछू गिस। जइसे रिंदु नदी मेर गिस हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लग गे, बाबू, वही दे बाबू, इही हरे नंदिया। अइसे कहिके हाथ ला अइसे अंगरी बतात हे, ओतकी जुवार मलाक्षर मछरी फक ले उफल गे गा। अउ उफलिस हे, डोकरा देखिस हे मछरी ला, त हाथ ला सकेले बर भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका बड़ विशाल मछरी, अतका डर हो गे। उई दे बाबू, उई दे। अइसे कहातेच हे अभिमन्यु मछरी ल देखिस अभिमन्यु, गजब भगई भागिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजब भगई भागत हे, अभिमन्यु भागे लग गे। ये कहा कहाथे, उई दे बाबू, उई दे मछरी। डोकरी पाछू में रहत हे, कथे, कोन ला कथस वो? कथे, उही बाबू ला कथे। वो बाबू त अंतर्ध्यान हो गे। ते त कहत रहे, रद्दा बताहूँ कहिके, वो पार करइया नहीं हो, नंदिया ला चारा खोजइया ए मछरी के। मैं केहेंव डोकरा केहेंव, कथे, अब का जानो वो, मैं धोखादारी कही। ता डोकरा के मन में भय हो गे, बस डोकरी मोर जीव नी बाँचे डोकरी। अब अतका जुवार ले मोर बात ला नी माने, नी माने डोकरा, अब तो बात ला मान। त कइसे मछरी उफलाय, अब हमर डहर रही त नी बाँचन, तेकर ले इस साजा रुख में चघ जथन कि। अउ डोकरी अउ डोकरा दोनों झन चघ गे गा नंदिया तीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बिना जिनगी हे अंधियारी, तोर बिना जिनगी हे अंधियारी। तोर बिना जिनगी हे अंधियारी, तोर बिना जिनगी हे अंधियारी। रस्ता देखेंव रे बनवारी, तोर बिना जिनगी हे अंधियारी। ए रस्ता देखेंव रे बनवारी, हो, तोर बिना जिनगी हे अंधियारी। रस्ता देखेंव रे बनवारी, तोर बिना जिनगी हे अंधियारी। ए रस्ता देखेंव रे बनवारी, हो, तोर बिना जिनगी हे अंधियारी। रस्ता देखेंव रे बनवारी, ओ, तोर बिना जिनगी हे अंधियारी। ए रस्ता देखेंव रे बनवारी, हो, तोर बिना जिनगी हे अंधियारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभिमन्यु दौड़त दौड़त जाके बड़े जान डिलवा में चघ गे अउ निकालिस तरकस ले बान धनुष गा। तब संत मन बताथे, तरकस ले एक बान निकलिस अउ धनुष में चढ़िस ते 10 बान अउ धनुष से छूटिस ते 1 लाख बान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वलवा जलवा थोरे, कन्हैया के चेला ए। कइसे? अभिमन्यु अर्जुन के बेटा, गांडीवधारी अर्जुन, अउ कन्हैया के भांचा ए। तब भगवान के भांचा ह कोनो रेमटा सेमटा थोरे रही वो। अतक बीर, ता धनुष ले, हाँ, तरकस ले बान निकालिस एक, धनुष में चढ़ाइस 10, अउ जइसे बान ढीलिस तब 1 लाख बान हो गे, अउ जब नदिया में बान बरसे लग गे, त सावन भादो के बरसा सही। ता गा, सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। रच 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 पानी बरसे लग गे। ता गा, हाँ, पहिली असाढ़ सावन में बरसे, एसो के नहीं भई, एसो के ठिकाना नहीं परत। वो तो छुरा म गिरथे त हरदी म नहीं गिरे, हरदी डहर गिरही तेती नहीं गिरे। वो दिन हमन कामराज में रहे हन, इहाँ मनमाने पानी गिरिस हे, है नी? अउ कामराज में बूंद भर पानी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन बरसा नहीं, पहिली पानी अब्बड़ बरसे, अब्बड़ बादर गरजे, त गा चुड़ी री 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 री। ता नंदिया पूरा नहीं रेंगे अब तो, नित कोसमगुड़ा भाट ह, वो पुलिया बने तहू बंद हो जाय। ता चमाचम पूरा, एक साल के पूरा आय रहा, तेमे ते एक ठन मुर्दा बोहा के आय रहा। वो कोन जनी कब के माटी देवाय रिहिस होही, अब पानी पूरा मुफला के गा, अड़ के रहा। करे, मरही ते बने दिखही वो। सदगति मरे हे तेकर सम्मान हे, दुर्गति का सम्मान? वो कोन जनी कब के मर गे हे, अब माटी देवा गे हे, ते पानी पूरा मुफला गे, अउ एक ठन परसा रूख में अरझई हो गे रहा हे, खाड़ तीर में। हव, ओला घूमे ल गेन त बांस में कोचकन, उधारी कहाँ के लइका ल काला डर अउ का छुआ अउ का, वो खिसोर दे रहा हे। ता, ये मानव तन उत्तम तन हे। ता, ये मानव तन मिल गे सदगति हो जाथे, मर गे त पाट दे नित भून दे, अउ दूसरा गति होथे, दूसरा जीव के नहीं होय रे भाई। अरे अइसे करम करन, ते कम से कम अउ देवता नहीं बन सकन, ते मइनसे तो बन जान, अउ दूसरा बना दिही त बनही कइसे? हाँ। ले, ले, बइठो, बइठो, नहीं आय तू। हाँ। बइठो। अब कइसे करबे? वो राक्षस मन खेदत सीधा, जाव रे बिगाड़ो का। कन्हैया जनम लीस तब वो, कई झन वहाँ पूतना आगे, तृणावत आगे, बकासुर आगे, तइसने तो हे। बइठो दाई हो, कुछ नहीं होय। दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, देह नाग के नथैया करिया, छलिया हे ओ तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे ओ तोर लाल हा। दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, देह नाग के नथैया करिया, छलिया हे वो तोर लाल हा, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। छलिया हे वो तोर लाल हा, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, देह नाग के नथैया करिया। छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। छलिया हे वो तोर लाल हा, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। ये ताली ल बजाय करो, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आ हे, उसने मत करो, मन डर लागथे। ये लीले लुलाय बर आहे का रे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे आय त भजन कर, अउ ओकरे बर आयोजन होय दाई ददा हो। भजन नहीं होही त फेर भक्ति कइसे मिलही? अउ भक्ति नहीं मिलही त भगवान आही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बिना भक्ति भगवान के प्राप्ति नहीं होय। चाहे कतको बड़ करोड़पति बन जा, कतको सुंदर बन जा, है नी? दुर्योधन करोड़पति रहिस, लेकिन भगवान ओकर घर भोजन पइस? नी पइस। विदुर घर चल दिस, विदुरानी घर। हाँ, दुर्योधन कथे, कन्हैया, हमरो घर भोजन ल पा लेते जी, राजा घर कइसे खाथन तेल देख लेते। या अहंकार रही तिहाँ भगवान भोजन पही। अरे मोला भूखे नहीं हे दुर्योधन, अब भूख नहीं हे त काला खाबे? अब लागत रहे भूख भगवान ला। विदुर घर चल दिस, विदुरानी नहात हे, ओतकी जुवार जाके कहे लगे, काकी, मोला भूख लागत हो, कहीं होही दे दे। नहात रहा यही, भगवान आगे दई, पोता ल जठइस, भगवान बइठिस, तब बिहान दिन के गलगलहा केरा परे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने केरा नहीं, गलगलहा, वो फोकला के सहारा म रहा हे वो। हाँ, अउ जइसे फोकला ल निचिस, सबो रसा असन बोहा गे केरा। फोकला ल दिस भगवान ला, भगवान कथे, अरे कहीं होय दे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार विदुर आगे, विदुर कथे, ए पगली, हाँ, भगवान आहे तेल फोकला ल खवाबे। अब वो सुधे बुध नहीं हे, भगवान आहे त कहाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाओ पाओ प्रभु जी प्रेमा प्रसादी पाओ। पाओ पाओ प्रभु जी प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ प्रभु जी प्रेमा प्रसादी पाओ। पाओ पाओ प्रभु जगहिच नहीं हे भगवान ला भोग लगाए बर, त कम से कम तुलसी दल ला डार दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी, अब तीन ठन देवता, अइसे देवता हे हमर हिंदू धर्म में, त सबो देवी देवता दर्शन हो जाथे। पहला तुलसी महारानी अउ सालिक भगवान, सुत उठ के ओकर दर्शन कर डारे, तो जम्मो देवी देवता के दर्शन सफल हो। दूसरा, गौ माता, गौ माता के शरीर में सब देवता के निवास हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता के दर्शन होगे, तो जम्मो देवी देवता के दर्शन होगे। तीसरा, शिव जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के दर्शन होगे, त समझ जा जम्मो देवी देवता के दर्शन होगे, तब वो बड़े देवता बने। त गा, दुनिया के देवता। एला बजा न वो, ढोलक ला फोर दिही, कम से कम ताली ला त बने बजाए करव। त दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संत ज्ञानी करे गा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ये गाना के ही रहस्य हे, इला कबे त ठोस परथे। कइसे एक जगह रहेन हमन कथा म गा, अब इही गाना ल गाएन, आखिरी म उसने केहेन, लरा ला ला कहिके, वो कहीं बोजे रहिस होही। लरा ला किही त पोंडा नी पर गे वो, गलगल ले बोहा गे। वो गुटखा खा के आय रहय दुखही। अरे कथा भागवत में आय हे तभो तोर मुंह कान ल बने राख, त वो गुटखा खाय रहय। हव, गलगल ले बोहा गे, मैं केहेंव, हत तोर दुखही, देख, नशा से मुक्ति पाव। हव, आजकल टूरा मन घलो, एक झन अइसे करत रहय, अइसे। मैं कथों, कहीं पिरात हे जी? नहीं, हलात हंव कथों। वो मिलात रहय गुटखा ला, तीन चार ठन गुटखा ल मिलही, अउ गलगल ले डार देथे, तोर मुंह कहाँ कहाँ देखे हंव रजरहा के निकले। वो तो दांत में खैरी रचे हे वो, रापा म खड़होरबे त नहीं निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? अरे कम से कम हम नशा से मुक्ति पाव भाई, बुरी आदत ला सुधार के रखना हे। त, हे नी? भगवान कन्हैया जनम धरे हे ते काबर हे, लीला करे हे ते मानव जाति ल सुधारे बर। कइसे? कर्म ला त अच्छा बना के रखव, हे नी? एको ठन चीज ला त हमन सुधारन। हर साल हमन जन्माष्टमी मनाथन, भगवान जनम काबर लिस? हमरे बर। ओला जनम लेके जरूरत हे का? वो तो बइठे बइठे सब ला कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन जनम लेके लीला करे हे तेकर कारण का हे? मानुष तन ला कइसे होना हे ओकर बर चरित्र चित्रण कर दे। ओकरे कथा ल सुनत हन बार बार, उही के, हे नी, उही कथा ल सुन के हमर जीवन में उतारन हम, तब वो कथा सुनई सफल हे भाई। अउ कथा सुनत हन, वाह, जन्माष्टमी के दिन ते होथे यार, हमर कन्हैया के बर्थडे कहिके, अउ आन दिन तोरे बर्थडे चलत हे। कन्हैया दूध दही खाए नी, आजकल दूध दही खवैया पाबे, कई झन रउते मन दूध दही नी खाए। हे नी? हव, वो त अंते दूध ल पियत हे तब कहाँ हुआ? त वो तो भट्ठी में परे रथे तब ओसन नहीं भाई। कम से कम कर्म ल बना के रखव। साल भर में परब आथे, साल भर के देवारी हे कन्हैया, हे नी? इही लीला ल करे हे, वो लीला ल हमन हा तोर रूप में देखना चाहत हन। यादव कुल कोई मामूली कुल नहीं, हे नी? भगवान जे कुल में जनम ले हे, अब वो कुल ल हमन बदनाम करबो तब अच्छा बात थोरे रे भाई। केवल ये समाज ले जोड़े हे, सर्व यादव समाज ला, तेकर कारण हे, वो सियान मन एक प्रेरणा लेके योजना ल बनाए हे। बर्थडे मनाना हे तो घरो घर मना सकथे। कइसे? यादव मन मनाही का, वो तो भगवान सबके सबो मनाथे, लेकिन विशेष यादव मन आज अतका दिन होगे उत्सव मनाथन, तेकर कारण का हे? कम से कम सुधरन, हे नी? हमला देख के दूसरे सुधरे, चरित्र चित्रण हो। हाँ, कोई चीज हमर ऊपर आबे मत करे, उंगली कोनो उठाबे मत करे, तब तो तोला ओकर कुल के मानबो का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ल अच्छा बनान, नशा से मुक्ति पान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। रखना हे। ये दूध, दही, घी भगवान काबर खाय हे? दूध 100 गुना, दूध से दही 100 गुना पावरफुल, अउ दही से 100 गुना घी। कइसे? हाँ, दूध, दही, मंदरस, घी, पंचगव्य बना दे, स्नान करवा दे, कतको तोर कष्ट रही, तेकर निवारण हो जाथे, वो पावर हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोमूत्र, हे नी? हाँ, गोमूत्र, गोबर, दूध, दही, घी, एमन 100-100 गुना, एक एक से 100-100 गुना ज्यादा पावरफुल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पक्का प्रमाण। हमर गांव में इलाजे नहीं होत रहिस एक झन आदमी के। अतका पर रहिस, गांव भर के मन नी बांचे कहाय, रोज वो गौमूत्र ल पीस, अउ गौमूत्र ल पीस ते बांच गे। Hello, hello, hello. हाँ, वहू करेंट मारत रहिस गा। अब कइसे करबे, एको ठन हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। हो यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अर्जुन निकालिस ओ मलाक्षर मछरी ल देख के धनुष बाण, त तरकस से एक बाण निकलिस, धनुष में चढ़ गे 10 बाण, अउ धनुष से छोड़िस ना, त 1 लाख बाण। जब पानी बरसा सही बरसे लग गे, अब बाण परिस नी, त तीन टुकड़ा होइस ओ मछरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन टुकड़ा हो गे, दू टुकड़ा जल में गिर गे, अउ एक टुकड़ा मुड़ी कटे रहत हे, रटपीट रटपट करत करत जे रुख में वो केवट अउ केवटिन चढ़े रहत, तिही रुख में ठेंसा गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डर में मन उलुर उलुर धर रहे दादा। अब मछरी के मुड़ी ठेंसाइस नहीं, कहाँ के पाका आमा सही गिर गे दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरा अंते गिरे हे, डोकरी अंते गिरे हे, डोकरी कथे बस नी बाँचा, ये मछरी हमन ला खा दिस, डोकरा ल खा दिस भई, अब मोर पारी हे कहिके। उसने सोचत रहय, आँखी ला तो उघारतिन गा, डर में आँखी ल मूंदे। ओतकी जुवार अभिमन्यु आइस, अउ आइस अउ धनुष के वो टीप में कोचके गा डोकरी ल, उठ ना डोकरी दई, ये वो माता राम, त डोकरी आँखी ल मूंदे रहत हे, कथे बा, ये मछरी डोकरा ल खा डारिस, अब मोला सूंघत हे दई कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अरे उठ ना वो, मछरी मर गे, मछरी मर गे किहिस त बट ले आँखी ल उघार के देखथे, ते ओ पार डोकरा परे रहय, डोकरा ल कोचकिस, उठ डोकरा उठ। हाँ, उठिस डोकरा, देखथे त मछरी के मुड़ी परे हे, दू ठन टुकड़ा जल में गिर गे। देखिस तब तो कहे लगे, बाबू, बड़े बड़े बीर आइन ते मन ए मछरी नी मार सकिन, मैं तोला भाग गे कहत रहेंव, ते मार दे, ते भगवान अस तइसे लागथे। अइसे किहिस तब तो अभिमन्यु कथे, बबा, भगवान नी हों, लेकिन भगवान के भांचा हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान मैं नी हों, लेकिन भगवान के भांचा हों मैं। हई त कोन गांव रथस? है नी? हाँ, हस्तिनापुरी, हस्तिनापुरी। कौरव पांडव जानथस? हाँ, पांचों पांडव में अर्जुन के ओकर बेटा हों किहिस त आई। उहचे त हमर राजा के ओकर बेटी गे हे का वो? अइसे किहिस त अभिमन्यु कथे, हाँ, हाँ, भानुमति ल कहत हस ना, वो मोर बड़े दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े दई ए किहिस तहन केवटिन डोकरी कथे आई, वो मोर ननंद के मितानिन ए बाबू। हाँ, अउ ननंद के मितानिन आंव ते ननंद के मितानिन के ओकर बेटा, त मोर भांचा बबा कहिके केवट अउ केवटिन दोनों झन चरण ल धर लीन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण पखारी, अजी चरण पखारी, अउ कीन्हा अति पूजा। कीन्हा अति पूजा। चरण पखारी, चरण पखारी, अउ कीन्हा अति पूजा। कीन्हा अति पूजा। मो सम धन्य, मो सम धन्य, और नहीं दूजा। और जरूरत हो।